अगर रउआ लोगन पूछल जाई कि भोजपुरी इंडस्ट्री में सबसे ज़्यादा कौन सिंगर और एक्टर के मजा बा, तो रउआ लोगन के हम यह जवाब देब जवन की पोस्टरवा देख रहल बानी, जेकर नाम है अरविंद अकेला उर्फ कल्लू जी, और प्यार से इनकरा के प्यार से कहे न चॉकलेटी स्टार। कहे से भैया इनकर एगो गाना आवे वाला बा और वही गानवा के जानकारी आप सबका है छोट गरीब छोट भाई लेके आयल बा हो, और यही गानवा के जानकारी ये वीडियो के माध्यम से आप सब तक पहुँचावे की कोशिश कर रहा बा। तो भैया हम बता दिए आपके कि कुछ घंटे पहले 5 से 6 घंटा या 3 घंटा पहले गानवा के पोस्टर शेयर कैल गई है। तो ही हमारे स्क्रीनिया पे पोस्टरवा रउआ लोगन देख रहा बानी, जौने गानवा के टाइटल बा 3 गो साली। अब आप समझ गई कि भैया भोजपुरी में केकर सबसे ज़्यादा मजा बा। कहे से कल्लू जी 3 गो साली के साथे लेके आवत अटे बाबू नयका गाना ब्लास्ट करे खातिर। हम आपके बता दी कि ये गानवा के जे डायरेक्टर बा, वीडियो डायरेक्टर बा, उनका नाम है भैया महेश बैंकट जी। आई गानवा के जे लिखले बा भगीरथ पाठक नाम है। गानवा में म्यूजिक देवे वाले हैं रोशन सिंह जी। तो हम तो तैयार बानी भैया, रउआ लोगन तैयार बानी? तैयार बानी तो 20 मार्च के रेडी हो जाए जा। काहे से 20 मार्च के सुबेरे 10 बजे इ गाना के लॉन्च कई दिहल जाई VYRL भोजपुरी यूट्यूब चैनल पे। जी हाँ, VYRL भोजपुरी यूट्यूब चैनल पर, और वही से 20 मार्च के सुबेरे 10 बजे गाना के एकदम ब्लास्ट कह दिए हैं बाबू भोजपुरी इंडस्ट्री में। तो ऐसे ही रउआ लोगन बनल रही और आप अपने छोट भाई के हमेशा प्यार दुलार दी और सपोर्ट दी। कहें से आपके सपोर्ट के बिना कौनो भी यूट्यूबर आगे ना बढ़ सकेलें। तो चला रउआ लोगन से फिर मुलाकात हुई एगो नया अपडेट के साथ में।